के हो, एही पूर्वांचल के जग में कितना नाम बा, हमर ई पैगाम बाना। पूर्वांचल के जग में कितना नाम बा, हमर ई पैगाम बहाना। पैगाम बाना, पैगाम बाना, पैगाम बाना, पैगाम बाना, पैगाम बाना, पैगाम बाना। पूर्वांचल के जग में कितना नाम बा, हमर ई पैगाम बहाना। जहाँ राम के अवतार ओहे सरजू के नार, जहाँ राम के अवतार ओहे सरजू के नार, ओहे सरजू के नार, ओहे सरजू के किनार। हो चोरी चोर कांड हो, हो चोरी चोर कांड इतिहास में महान बा, हमर ई पैगाम बहाना। पूर्वांचल के जग में कितना नाम बा, हमर ई पैगाम बहाना। मथुरा मगहर बाटे काशी सगरो धाम के निवासी, मथुरा मगहर बाटे काशी सगरो धाम के निवासी, सगरो धाम के निवासी, सगरो धाम के निवासी। हो गोरखपुर में हो, एही गोरखपुर में गोरखनाथ धाम बा, हमर ई पैगाम बहाना। पूर्वांचल के जग में कितना नाम बा, हमर ई पैगाम बहाना।